अस्सलाम वालेकुम, गुड इवनिंग। पब्लिक ओपिनियन के साथ मैं हूं सहरिश सलीम। नाज़रीन, आज फिर से सुप्रीम कोर्ट में मखसूस सीटों के हवाले से केस की समाअत हुई है, जिस पर रिमार्क्स सामने आए हैं। अब मुमकिना फैसले का सियासी मंजरनामे पर कितना असर पड़ेगा, इस पर हम आज डिस्कस करेंगे। इसके अलावा कौमी असम्बली इजलास में बजट मंजूरी के हवाले से पीपल्स पार्टी ने हुकूमत का साथ देने का फैसला किया है और इसके साथ साथ ही इन्होंने अपोजिशन को एक बार फिर से मुज़ाकरात की दावत भी दी है। अब इस सारी सूरत हाल में मुल्क की सियासत में रवां हफ्ता क्या तब्दीली ला सकता है, इस पर हम माहिराना राय लेंगे अपने पैनल से। इसके अलावा एक बड़ी डेवलपमेंट ये भी हुई कि वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ ने प्रेस कॉन्फ्रेंस की है और ऑपरेशन अज़्म इस्तेकाम पर ब्रीफिंग देते हुए ये कहा है कि हमारे सियासी अज़ाइम नहीं हैं, हम सिर्फ दहशतगर्दी का खात्मा चाहते हैं। उन्होंने कहा कि ऑपरेशन से मुतालिक तमाम सवालात और तशवीश का जवाब दिया जाएगा। साथ ही उन्होंने ये भी बताया कि वज़ीर आला KP ने दबे लफ्ज़ों में इस ऑपरेशन की हिमायत की है। इसके साथ ही हम डिस्कशन के लिए रुख कर लेते हैं अपने पैनल का। हमारे साथ मौजूद हैं रिजवान रज़ी साहब, लाहौर स्टूडियो से हमारे साथ हैं, डॉक्टर फ़ारूक सलीम हमें ज्वाइन करेंगे, जबकि इस्लामाबाद स्टूडियो से हमारे साथ देंगे अनवर रज़ा और माहिर कानून आरिफ चौधरी हमारे साथ होंगे। सबसे पहले मैं आगाज़ करूँगी इस्लामाबाद स्टूडियो से। आरिफ चौधरी साहब, आपसे जानना चाहेंगे, रिजर्व सीटों के केस पर समाअत हुई है आज फिर। जजेस ने तकरीबन तमाम पहलुओं पर आज डिस्कस किया है, रिमार्क सामने आए हैं। आपकी माहिराना राय ये चाहिए है कि क्या सुन्नी इत्तेहाद को मखसूस सीटें मिल जाएंगी? बहुत शुक्रिया। पहली बात तो यह है कि कभी भी ऑब्जर्वेशंस और रिमार्क्स से अंदाज़ा नहीं लगाना चाहिए कि नतीजा क्या होगा। उसकी वजह यह है, पहले तो कभी ऐसा रिवाज नहीं होता था, ये अभी ऐसा हुआ है कि जजेस जो हैं वो काम कम करते हैं, बोलते ज़्यादा हैं। यानी उनके फैसले जो हैं वो अपने फैसलों के ज़रिए नहीं बल्कि अपनी ऑब्जर्वेशंस के ज़रिए ज़्यादा सुनाई और दिखाई देते हैं, जबकि माजी में इसके बिल्कुल बरक्स था। और एक और उसका नुकसान ये हो रहा है कि जितनी पाकिस्तान की जुडिशरी की इज्जत कोई थी वो भी लोगों की नज़रों में कम हो रही। चूँकि एक चीज़ जो लोगों को नज़र आ रही है वो ये है कि हमारी जुडिशरी और इस सतह की जुडिशरी, सुप्रीम कोर्ट की ये हालत है कि वो किसी वकील को आर्ग्यू नहीं करने देते। यानी एक जज साहब सवाल करते हैं तो यानी वो वकील साहब ने उस सवाल के लिए अपने आप को तैयार वो नहीं कर पाए और दूसरा सवाल दरमियान में, और फिर आखिर में चीफ साहब फिर हैमरिंग करके, यानी मतलब समझ नहीं आ रही कि इस तरह की जो कार्रवाई है। हमने जो कार्रवाइयाँ सुनी है अदालत में पेश होते हुए भी 43 ईयर्स हो गए, हमने तो ये देखा है कि अदालतें खामोशी से एक सवाल पैदा करती हैं और वो कहती है कि हाँ जी इसका जवाब दे दिया जाए। उसका जवाब आता है, उसके बाद दूसरा जज जो है अगर कोई उसके पास क्वेरी है तो वो करता है। लेकिन हमारे यहाँ तो एक ऐसा है कि जिस तरह कोई बाकायदा एक लफ्जों की जंग हो रही है, गोलाबारी हो रही है, और हर जज साहब जो है वो ये समझता है कि नहीं मेरी ऑब्जर्वेशन जो वो जरूरी है, अगर ये ना आई तो फिर इसका मतलब ये कि मैं तो इस कार्रवाई में शामिल नहीं हूँ। और वकील जॉय साहब, रिजवान रजी लाहौर से, जब जर्नलिज्म का आगाज किया था आप तब भी सीनियर वकील और कानूनदान थे, और आज यहाँ पे बैठे हुए 30 साल बाद आप आज भी सीनियर वकील और कानूनदान हैं। आज हमने आपको शायरी सुने बगैर जाने नहीं देना, आपकी शायरी भी सुननी है। लेकिन अगर अदालत की बात की जाए तो क्या ये वाला होता था कि बस आप यस या नो में जवाब दें? मतलब हमने रिपोर्टिंग की है, आपने ऑब्जर्वेशन किया है एज ए लॉयर, सीनियर लॉयर अदालतों के अंदर बैठ के। सर ये तो कभी नहीं होता था कि जनाब जज ने मतलब कि मैं बड़ी माजरत के साथ एक किस्म की बंदूक नहीं, आप यस या नो में जवाब दें, या यस कर दें या नो कर दें। सर वकील को तो अपना पूरा आर्गुमेंट बिल्डअप करने का मौका दिया जाता था, वो पूरा केस खोलता था, रखता था, फिर लेके चलता था। ये हो क्या रहा है यहाँ पे? कहीं वो तो नहीं हो रहा जो आपके दोस्त और मेरे उस्ताद शाहिद मलिक साहब कहा करते हैं कि ज़वाल बड़ा कॉम्प्रिहेंसिव है? शायद मलिक साहब सही बात करते हैं, यहाँ ऐसा ही हो रहा है। देखें बिल्कुल रजी साहब, आप भी माशाल्लाह बहुत सीनियर जर्नलिस्ट है, इतना अरसा हो गया आपको कोर्ट रिपोर्टिंग करते हुए और बड़े जानदार तरीके से करते हुए। बिल्कुल ऐसे ही है, कभी नहीं होता था कि आप यस और नो में जवाब दें और यूं इस तरह बात करके यानी आप उसके मुंह में डालने की कोशिश की जाती है। चूंकि यस और नो तो आर्गुमेंट्स में होता नहीं है, आपने अपनी एक प्रपोजिशन जो है वो उसे समझाना है। और मैं आपको एक अर्ज करूं कि इसी के हवाले से ये शेर सुन ले कि उन्ना गल्ला फायदा जिन्ना ख्याल विचार नचोड़ी कोई नहीं, खूब पानी की रुड़ना जिदे आसे पासे रोड़ ही कोई नहीं, जेड़ा अखी विच होवे ते ना रड़के ओ रोड़ ही कोई नहीं, सच्ची हुंदी सिद्ध परिंदी
ਸਿੱਧੀ ਲੀ ਦਾ ਮੋੜ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਸੱਚੀ ਆਖਣ ਵਾਲੇ ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਅੱਜ ਲੋੜ ਹੀ कोई नहीं, जी करता है बन लगोटी बढ़ जाइए फिर गारा नू। तो अब हमारी सूरत हाल तो ये हो गई है कि गारों के दौर में हम पहुंच गए हैं, यानी हर शख्स ने अपने तौर पर, खास तौर पर जजेज ने ये तय कर रखा है कि जी ये चीज उनके ज़हन में है और ये उन्होंने उगलवानी है, यानी वो उनके सामने जो खड़ा है वो उससे कन्फेशन कोई करवाना चाहते हैं, जो मर्जी की बात करवाना चाहते हैं। ऐसा नहीं है कि उस प्रपोजिशन को समझने की कोशिश करें, और उसका तरीकेकार फिर ये होता है कि जब आप सवाल करते हैं एक्सप्लेनेशन आ जाती है, और अगर वो तशफ़ी वाली एक्सप्लेनेशन है तो फिर उसके बाद अगले जज साहब फिर सवाल करे, लेकिन उसके ऊपर तो तवज्जो ही नहीं दी जाती। वो जो सवाल किया गया था उसका जो भी जवाब आया, जो आगे तीर तरकश में लेके बैठे हैं दूसरे जज साहब, उन्होंने भी हर सूरत में अपना वो तीर जो है वो चलाना ही चलाना है। तो इसलिए ये कह देना कि जी नतायज क्या होंगे, बिल्कुल नहीं कहा जा सकता। हाँ, पोलराइजेशन मुझे जरूर नजर आती है, पसंदों नापसंद और मफादात की तकसीम मुझे जरूर नजर आती है, और फैसले जो है वो अब काफी अरसे से उसी के तनाजुर में आ रहे हैं, और खुदा करे कि ऐसा इस केस में ना हो, क्योंकि ये बहुत बड़ी बदकिस्मती होगी। अब तो बदकिस्मतियों को बड़ा कहते कहते भी हमें समझ नहीं आती कि सबसे बड़ी बदकिस्मती कौन होगी। हर चीज जो है वो एक से बढ़ के एक जो है वो बदकिस्मती की तरफ जा रही है, और अदलिया को इस चीज का, खास तौर पर चीफ जस्टिस साहब के, आप एक हैरान हो गए रजी साहब कि कल आपने नोट फरमाया होगा कि खातून जिसका मुकदमा है शौजब, यानी उसके कमल शौजब, उनके बारे में वो जज साहब ने, चीफ साहब ने नाम उनका किस तरह लिया। यानी अगर आप इतना भी नहीं कर सकते, यानी कम से कम मुकम्मल तौर पर उसे पढ़ तो ले पेटिशनर का नाम, यानी आप इस तरह किसको राजी करना चाहते हैं, किसको सुनाना चाहते थे कि मैं इतनी नफरत करता हूं इन नामों से कि मैं इस तरह, मुझे तो पता ही नहीं है कि क्या नाम है। ये बात तो हीन आमेज है और मिसकंडक्ट है चीफ जस्टिस के भी बिहाफ पे कि किसी शख्स का नाम और खासतौर पर पिटिशनर का नाम वो इस अंदाज में लिया जाए जिससे तज़हीक का पहलू नजर आता हो। वो लफ्ज जो है वो कोई मान ही नहीं देता जो उन्होंने अदा किया। तो ये समझता हूं मैं कि इन सारी चीजों को सोच के हमें अपना कोई थोड़ा सा किबला दुरुस्त करना चाहिए। इस तरह नहीं है कि अपने अपने मुफादात के तहत आप 4 दिन वक्त निकाल के और जो नुकसान आप पहुंचा जाते हैं वो रिपेयर नहीं होता। आज भी साकिब निसार के किए हुए फैसले या इफ्तिखार चौधरी का किया हुआ नुकसान जो है उसको आप भुगत रहे हैं और अगली सदियों तक भुगतते रहेंगे। बिल्कुल ठीक। रज़ी साहब, आपने देखी है समाअत आज? जी मैंने देखी जी पूरी। जजेस के रिमार्क्स पे आपकी मुझे याद आया, मैं आरफ चौधरी साहब की मौजूदगी का फ़ायदा उठाते हुए ये बयान कर दूं कि पुराने ज़माने के अंदर मोहम्मद अली साहब जो थे वो अदालत के अंदर वो जो कटहरा होता है उसकी वो पकड़ के कहा करते थे, मेरे 20 साल कौन लौटाएगा जज साहब। अब सवाल का ये लेवल है कि अब जज ये कहता है कि मैं घर जाके अपनी बेगम को क्या मुंह दिखाऊंगा, मैं अपने बच्चों को क्या मुंह दिखाऊंगा। मतलब कमाल ही हो गए, कंप्रीहेंसिव सवाल इसको कहते हैं। देखिए बात ये है कि हमने जिस अदलिया को हम जानते हैं और दुनिया में ऐसी ही अदलिया होती है, मैं जिस मुल्क में जाऊं कम से कम कोशिश ये करता हूं कि वहां के अदालतों का भी एक चक्कर लगाऊं। जज बड़ी खामोशी के साथ, गंभीरता के साथ जो है वो बैठा होता है। मलेशिया के अंदर तो मैं उनकी अदालत में गया और जाके ऑब्जर्वर के तौर पे बैठ गया, मुझे लगे कि ये जज नहीं है, कोई स्टैचू बिठाया हुआ। वो इतना साकन तरीके से और चेहरे सपाट चेहरा और कोई रिएक्शन नहीं उसका, और वकला आ रहे हैं अपने दलाइल दे रहे हैं, पिटिशनर लाए जा रहे हैं, अक्यूज्ड लाए जा रहे हैं, और वो जनाब बड़े ही मतलब एक सपोर्ट चेहरे के साथ उनको देख रहा है। ये हमारे यहाँ जो शुरू हो जाता है, मैच शुरू हो जाता है कबड्डी का, और जिस तरह से ये किया जाता है, मेरा ख्याल ये है कि थोड़ा सा उस साइड के ऊपर भी गौर करने की ज़रूरत है। आरिफ साहब ने बिल्कुल दुरुस्त कहा है, और जो है वो जज साहिबान जो हैं, मुझे पता नहीं क्यों लगता है कि वो गैलरी को प्ले कर रहे होते हैं। किसी ज़माने के अंदर वो टीवी के लिए प्ले करते थे या अखबारात की हेडलाइन के लिए प्ले किया करते थे। आजकल सोशल मीडिया के ट्वीट के लिए जो है बाज़ ऑब्जर्वेशंस दी जाती हैं कि ताकि वो अगले 2-3 मिनट के लिए जो है वो हो जाए, वो मतलब कि वायरल हो जाए। और बाज़ का तो ऐसी भी ट्वीट हो जाती हैं जो जज साहब ने अभी कही नहीं होती है, 2 घंटे बाद बात कहनी होती है। तो ये भी हमने देखा है, और वो बाकायदा महफूज करके रखी है, और उसे कहा कि भाई अभी तो ये बात नहीं कही जज साहब ने। उसने कहा नहीं कही तो कह देंगे, और वो वाकई जज साहब ने वो बात कह दी। तो ये नहीं होना चाहिए। सही।
عدالت انصاف کے لیے ہمارے جج صاحب محترم ہمارے لیے بہت محترم ہے, ہم ان کا احترام کرتے ہیں, باؤ کرتے ہیں ان کے سامنے, لیکن انہیں انصاف کے لیے آنا چاہیے. یہ خبریں یہ سوشل میڈیا کی ٹویٹس تو ہوتی رہتی ہیں یار. بالکل. انور رضا صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. انور صاحب پہلے تو بہت معذرت لیٹ آنے کے لیے. دوسری بات یہ کہ آج سماعت تو آپ نے بھی دیکھی ہوگی اور ملتوی ہوئی ہے 27 جون تک کے لیے. اب دیکھا جائے تو فیصلہ کوئی بھی آتا ہے ایک بار تو قایا ضرور پلٹے گی. پی ٹی آئی اتنی عرصے سے اس کیس کو لڑ رہی ہے, بھرپور طریقے سے لڑ رہی ہے, اور دیکھا جائے تو بہت زیادہ اعتماد کا اظہار کیا جا رہا ہے مخصوص سیٹوں کو لے کر کہ ہمیں مل جائیں گی. لیکن اگر مل جاتے ہیں اور حکومت یہ سیٹیں کھو دیتی ہے تو کہا جائے کہ قایا پلٹ جائے گی, تو یہ غلط نہیں ہوگا. اب دیکھا جائے تو کوئی بھی فیصلہ آئے, آپ سے یہ جاننا چاہ رہی ہوں, کل بھی ہم نے اس پہ ڈسکس کیا تھا, کوئی بھی فیصلہ آتا ہے تو سیاسی منظرنامہ کس حد تک تبدیل ہو سکتا ہے؟ جی بہت شکریہ. یہ بات درست ہے, ہمیں اخلاقی جو پہلو ہے اس کا بھی جائزہ لینا چاہیے کہ جب معاملہ سب جوڈس ہوتا ہے تو اس پر بحث نہیں کی جاتی, لیکن ہم کیوں کر بحث کرتے ہیں اس کی بنیادی وجہ یہ ہے کہ جب ججز حضرات ریمارکس دیتے ہیں اور ان کے اس ریمارک سے تاثر جو عام آدمی ہے یا میڈیا پرسنز ہیں وہ تاثر قائم کر لیتے ہیں کہ شاید ایسا ہوگا, لیکن وہ پریڈکٹ کیا جاتا ہے, ایسا ہوتا ہے, تب تبصرہ و تجزیہ تو ضرور کیا جا سکتا ہے, لیکن اس پر خبر آپ نہیں دے سکتے کہ یہ فیصلہ کس کے حق میں آئے گا کس کے خلاف. لیکن اب تک کی جو سماعت ہوئی ہے اس سماعت کے دوران جو ٹیکنیکل ایشوز پر بات کی گئی ہے اس سے مجھے لگتا ہے کہ ڈویژن ہوگی, اور یہ فیصلہ جو ہے وہ اس حالات اور جو سماعت ہے جو اب تک میں نے سماعت ہماری نظر سے گزری ہے, ہم وہاں پر موجود بھی تھے, تو لگتا یہی ہے کہ پاکستان تحریک انصاف کے حق میں یہ فیصلہ نہیں آئے گا. اب فیصلہ تقسیم ہوگا, ججز کی رائے مختلف ہوگی, اس پر ایک نئی ڈیبیٹ چلی جائے گی. آپ نے جو سوال کیا اس پر سیاسی بہت زیادہ اثرات نظر آئیں گے آپ کو. آپ دیکھیں گے کہ اگر پاکستان تحریک انصاف کے خلاف یہ فیصلہ آتا ہے, اف کی بات کروں اگر آتا ہے, تو پھر آپ دیکھیے گا کہ پاکستان تحریک انصاف اپنی جو بجٹ کے بعد تحریک چلانے کی بات کر رہی ہے وہ اس میں تیزی آئے گی, اور اگر یہ فیصلہ ان کے حق میں آتا ہے تو پھر گورنمنٹ کے لیے بہت سارے مشکلات ہیں. لیکن مجھے لگتا یہ ہے, میرا جو اب تک کا تجزیہ ہے, تبصرہ ہے, اور جو حالات و واقعات میں نے یہاں سے فورسی کیے ہیں کہ حکومت کے شاید حق میں یہ فیصلہ آ جائے اور حکومت کے لیے یہ آسانی ہو. لیکن دوسری جانب پولیٹیکلی ڈیفینیٹلی پاکستان تحریک انصاف کو بہت دھچکا لگے گا. کیوں کر کے اس کی دیکھیے, جب آزاد حیثیت میں آپ نے الیکشن لڑا اور آپ پارلیمنٹ کے اندر موجود رہے, اس کے بعد آپ نے سنی اتحاد کو جوائن کیا. اب وہاں پر بڑے ٹیکنیکل ایشوز ہیں, ان پر بات ہو رہی ہے کہ جب سنی اتحاد کو جوائن کیا ان کا آئین اور قانون کیا کہتا ہے, ان کے منشور میں کیا ہے, جب آپ نے جوائن کیا کیا آپ نے الیکشن کمیشن سے رجوع کیا, یہ بہت ساری چیزیں ایسی موجود ہیں. الیکشن کمیشن کا آلریڈی فیصلہ ان کے حق میں نہیں آیا, لاہور پشاور ہائی کورٹ کے فیصلے کا بھی آج ذکر کیا گیا. اس لیے مجھے لگتا یہ ہے کہ سیاسی جو انوائرمنٹ ہے اور سیاسی درجہ حرارت بڑھے گا, فیصلہ جو بھی ہو اس کے بعد دونوں جانب سے سیاسی درجہ حرارت جو ہے بڑھے گا. البتہ پاکستان پیپلز پارٹی جو ہے, میں نے آپ کو یاد ہے پہلے بھی کہا تھا کہ وہ بجٹ میں گورنمنٹ کے ساتھ ہوگی, اور اب تو وہ بجٹ کے بعد باقاعدہ طور پر حکومت جو وزراء ہیں ان کی جو وزراء ہیں وہ بھی اس کو جوائن کریں گے. اور اب تو پاکستان پیپلز پارٹی نے پنجاب میں بھی اپنی حیثیت کو منوانے کے لیے پنجاب گورنمنٹ سے بھی رابطہ کیا ہے اور ان سے نیگوسیشن کر رہے ہیں. دیکھنا یہ ہے کہ جب پاکستان پیپلز پارٹی پاکستان مسلم لیگ نون کو اور اس حکومت کو جوائن کرے گی تو پھر ان کے لیے حالات سازگار ہوں گے, اور یہ بجٹ کے بعد ایسا ہوتا ہمیں دکھائی دے رہا ہے, کیونکہ بہت سارے ایسے پولیٹیکل ایشوز ہیں جن پر اب تک جو مذاکرات ہیں مسلم لیگ نون اور پیپلز پارٹی کے درمیان کافی حد تک آگے بڑھ چکے ہیں. ٹھیک ہے, ڈاکٹر فاروق سلیم ہمیں جوائن کر چکے ہیں. ڈاکٹر صاحب, آج کی سماعت اگر آپ نے دیکھی ہوگی تو ریمارک سے آپ کو کیا لگتا ہے اور کس حد تک فیصلہ جو ہے وہ آ سکتا ہے؟ دیکھیے, دو ریمارکس جو بار بار سنے گئے, ایک تو جج صاحب نے کہا کہ اگر پرائز بانڈ خریدا ہی نہیں ہے تو پھر اس سے نکلنے کی امید کیا ہے, اس سے نکلنے کی امید کیوں ہے. اور دوسرے جج صاحب بار بار عوام کے حقوق کی بات ہو رہی تھی, ووٹر کے تحفظ کی بات ہو رہی تھی. میرے نزدیک معاملہ سیاسی ہے, یہ بہت بڑا ایک سیاسی سوال ہے, اور اس کا جواب جو ہے وہ عدالتوں کے پاس نہیں ہے. عدالتیں اگر ایک سیاسی سوال کا جواب دینے کی کوشش کریں گی تو آپ دیکھیے گا کہ وہ بدنام ہی ہوں گی, کیونکہ وہ چاہے وہ حکومت کے حق میں جائے, اپوزیشن کے حق میں جائے, جو سیاسی پولرائزیشن اس وقت پاکستان کے اندر ایگزسٹ کرتی ہے وہ عدالت کے خلاف ہی جائے گی. تو تاریخی طور سے پاکستان میں دیکھ لیں, آپ امریکہ جیسے ملک میں دیکھ لیں, جو سیاسی سوالات ہیں ان کا کوشش عدالتوں کی ہوتی ہے کہ اس سے دور رہیں, اور اس کا جواب جو ہے وہ پارلیمنٹ کے پاس.
अब मैं कोई कानूनदान तो हूँ नहीं, लेकिन मुझे महसूस ये हो रहा है कि जिस किस्म का सिनेरियो इस वक्त अदालतों के सामने आया है कि एक जमात है जिसके अरकान ने अपने नॉमिनेशन पेपर्स में लिखा है कि वो एज इंडिपेंडेंट खड़े हो रहे हैं, और उसके बाद फिर SLC का मामला, सुन्नी इत्तेहाद काउंसिल का मामला सामने आता है, तो शायद आइन और कानून के अंदर जो कानून साज थे जिन्होंने आइन बनाया, उनके सामने ये सिनेरियो नहीं था। तो इसका जवाब शायद आइन और कानून में ना मिल पाए। जवाब सियासी है, और अगर अदालतें उसका जवाब देने की कोशिश करेंगी तो उनकी हार ही हार मुझे नजर आती है। इसका जवाब पार्लियामेंट के पास। सही है, ठीक है सर। कौमी असम्बली के इजलास में पीपल्स पार्टी आई है और उन्होंने कहा है कि बजट मंजूरी में नून लीग का साथ दिया जाएगा। तो आपको क्या लगता है कि नून लीग की कितना पॉजिटिव होगा? क्योंकि खदशात तो बहुत सारे हमारे सामने आ रहे थे, एक एक करके पीपल्स पार्टी के जो रहनुमा थे वो सामने आ रहे थे और वो बहुत ज़्यादा तहफ़्फ़ुज़ात का इजहार करते रहे। जी बिल्कुल, सियासत हो रही है और तहफ़्फ़ुज़ात का इजहार किया जाता है ताकि बारगेनिंग की जाए, और मुझे लग रहा है कि पीपल्स पार्टी का जो मेन फोकस है वो इस वक्त पंजाब के अंदर अपनी सियासी, आप समझ लीजिए कि जड़ें बिछाना है या फैलाना है। सिंध के अंदर उनके पास टोटल मेजॉरिटी है, सिंध की हुकूमत उनके पास है, सिंध का जो तरक्याती बजट है वो उनके कंट्रोल में है। यहाँ पे कोशिश ये है कि जिस शहर में पीपल्स पार्टी ने जन्म लिया था, जो लाहौर शहर है, वहाँ पे और बाकी पंजाब के शहरों में किस तरह अपनी सियासी जो है डोमिनेंस उसको किस तरह बढ़ाया जाए। वहाँ पे शायद PMLN के साथ वो बारगेनिंग करते हैं, और अगर बारगेनिंग में उनको कुछ मिल जाता है तो फिर उसके बाद आप देखते हैं कि उनके सारे तहफ़्फ़ुज़ात जो हैं वो अचानक दूर हो जाते हैं। तो ये सियासत है, सियासत हो रही है। ठीक है, ये सियासत हो रही है। बिलावल भुट्टो ने अपोजिशन को एक बार फिर रद्द की दावत दी है और ये तजवीज़ किया है कि आएँ मिलकर बैठकर बात करती है। इस पर भी बात करते हैं, लेकिन ब्रेक के बाद आप साथ रहिएगा। वेलकम बैक, आप देख रहे हैं पब्लिक ओपिनियन। बात कर रहे थे हम कौमी असम्बली में, बिलावल भुट्टो ने इस हवाले से बात की है कि अपोजिशन को एक बार फिर से मुज़ाकरात की तजवीज़ देते हैं। अब ये मानते हैं अपोजिशन वाले इस हवाले से या नहीं मानते हैं? अनवर रज़ा साहब, आपसे जानना चाहूँगी, क्या लगता है कि वो एग्री कर जाएंगे? देखिए, ये एक पॉलिटिकल मूव है जो पाकिस्तान पीपल्स पार्टी की जानिब से की गई है, और पाकिस्तान पीपल्स पार्टी चाहती है, और ये किसी और की भी ख्वाहिश है कि अपोजिशन को इंगेज किया जाए, और इसी बुनियाद पर पाकिस्तान पीपल्स पार्टी ये अब कौमी असम्बली में उन्होंने एक मरतबा फिर अपोजिशन को अपने मुज़ाकरात की दावत दी है। और दूसरी बात आप देखिए कि कौमी असम्बली में उन्होंने फिर ये शिकवा भी किया है कि हमें जो पाकिस्तान मुस्लिम लीग नून है, उन्होंने ना तो बजट की तैयारी में और ना ही बजट के हवाले से उनकी सिफारिशात पर अमल किया, लेकिन अब भी अगर अपोजिशन की जो सिफारिशात है उनको इनकॉर्पोरेट किया जाए तो सूदमंद होगा। ये बात उनकी बिल्कुल दुरुस्त है। आप देख रही हैं कि आसिफ अली जरदारी साहब जो हैं, उनका स्टांस बिल्कुल बिलावल भुट्टो जरदारी से मुख्तलिफ है। अब ये बिल्कुल गुड कॉप बैड कॉप खेला जा रहा है, और ये बिल्कुल एक प्लानिंग के तहत किया जा रहा है, और ये सब कुछ इसलिए किया जा रहा है कि पोलिटिकली जो एनवायरनमेंट है वो किसी हद तक बेहतर हो, इसी के लिए अपोजिशन को साथ शामिल करने की कोशिश की जा रही है। लेकिन अगर मखसूस नशिस्तों का फैसला जो भी होता है उसके नतीजे में दोनों जानिब से आप देखिएगा कि सियासी दर्जा हरारत में इजाफा होगा, और दूसरी जानिब बजट के बाद जो है वो पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है वो कोशिश करेगी कि किसी न किसी तरीके से JUI को साथ मिलाकर स्ट्रीट पार करे, क्योंकि ये समझते हैं कि अब ये मामला अदालतों में नहीं, पार्लियामेंट में नहीं, बल्कि ये सड़कों पर हल होगा। ये पाकिस्तान तहरीक इंसाफ के लोगों के जहनों में ये बात बैठ गई है, क्योंकि इसलिए कि बानी PTI जो हैं वो ये बात करते हैं कि आवाम को सड़कों पर निकालना होगा और इसके लिए तैयारी करनी होगी। इसलिए आप देख रहे हैं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो लोग हैं और पार्लियामेंट के अंदर भी और पार्लियामेंट के बाहर भी वो एहतजाज करते हैं। आज भी सुन्नी इत्तेहाद काउंसिल ने पार्लियामेंट हाउस से इलेक्शन कमीशन तक वॉक भी की है, ये एहतजाज था, और ये कोशिश की जा रही है कि सड़कों पर निकलकर ज्यादा से ज्यादा जो प्रेशर है वो बिल्ड किया जाए गवर्नमेंट पर, और हालात को इस नहज पर लाया जाए कि शायद ये सिस्टम जो है, जो ये हुकूमत है वो ना चल सके, इसलिए ये कोशिशें की जा रही हैं। अब दूसरी जानिब बड़ी इंपॉर्टेंट बात यह है कि अगर आपके मुल्क में सिक्योरिटी नहीं है तो फिर आपके माशी हालात भी बेहतर नहीं हो सकते। इसलिए हुकूमत के लिए अगर पाकिस्तान पीपल्स पार्टी उनको ज्वाइन कर लेती है, इस बजट के बाद वजारतों में अपना हिस्सा ले लेती है, तो फिर कुछ इस्तेहकाम आएगा हुकूमत के लिए, अदरवाइज फिर हुकूमत के लिए प्रॉब्लम्स में इजाफा होगा। ठीक है, रज़ी साहब, अनवर साहब ये कह रहे हैं कि PTI जो है अगर देखा जाए तो हमेशा से ही एहतजाज जो है हर चीज़ दूसरी चीज़ पे आ जाता है, इतना फोकस क्यों रहता है उनका एहतजाज पे? मुज़ाकरात के जरिए भी तो मामला हल हो सकते हैं। देखिए, अगरचे
انور رضا صاحب سے اختلاف کرنا جان جوکھوں میں ڈالنے کی مترادف ہے، لیکن پھر بھی میں جان پہ کھیل کے ان سے اختلاف کرنے کی جسارت کر رہا ہوں۔ امید ہے کہ انور رضا صاحب اس کو نظر انداز فرمائیں گے۔ دیکھیں، اس پچھلے 48 گھنٹوں کے درمیان ایک بہت بڑی ڈیولپمنٹ ہوئی ہے۔ انہوں نے 72 گھنٹوں کے درمیان پارلیمنٹ میں کھڑے ہو کے کہا کہ ہم اس کی مخالفت کریں گے، آپریشن عزم استحکام کی، اور پھر اس کے بعد میٹنگ کے آورز گزر جانے کے باوجود بھی سی ایم کے پی کے جو ہے وہ اڈیالہ میں جا کے ملاقات کرتے ہیں، اور اس ملاقات کے بعد آ کے وہ باہر ایک میڈیا ٹاک کرتے ہیں اور کہتے ہیں کہ نہیں جناب، ہم پہلے بریفنگ لیں گے، ہمیں شریک کیا جائے، ہم سے پوچھا جائے، ہمیں بتایا جائے کہ ہم کرنے کیا لگے، جو کہ ایکچولی اوریجنل اس کا حصہ تھا۔ تو ایسی بات نہیں ہے کہ وہ کوئی احتجاج کے اوپر تلے ہوئے ہیں، وہ عقل مند لوگ ہیں، وہ دیکھ کے چلتے ہیں، اور پارلیمان کے لوگوں کا اگر آج کوئی واک تھی تو صحت کے لیے بہت اچھی ہے، لیکن میڈیا کی لائم لائٹ بھی تو وہ لے گئی نا۔ اگر اس سے 10 گنا لوگ بھی آپ بھکر کے اندر یا سکھر کے اندر اکٹھے کر لیتے تو اس کی اتنی میڈیا امپورٹنس تو نہیں بننی تھی، تو لہذا انہوں نے میڈیا کی آئی بال تو دے لی نا جی۔ صحیح، پہلی بات یہ کہ انور صاحب نے صرف ایک اوپینین دیا ہے کہ وہ لوگ احتجاج کر سکتے ہیں یا کرنا چاہ رہے تھے، یا اس طرح سے یہ میرا کوشچن تھا کہ وہ فوکس کیوں رکھتے ہیں ہمیشہ سے؟ میں اس کی طرف آ رہا ہوں۔ دیکھیے، فوکس یوں رکھتے ہیں کہ ان کی جو سیاسی پیدائش ہے وہ اس احتجاج کے نتیجے میں تھی نا۔ پاکستان کے اندر 2 پارٹیاں جو ہیں وہ احتجاج کے ماحول کے اندر وجود میں آئی ہیں۔ ایک پاکستان پیپلز پارٹی جو کہ اس وقت کی جو فوجی اسٹیبلشمنٹ تھی اس کے خلاف احتجاج کے نتیجے میں وجود میں آئی، اور یہ والے لوگ جو تھے جو کہ جمہوری قوتوں کے جناب باریاں لگی ہوئی ہیں تو ساڑھی باری آن دیو، یہ اس احتجاج کے نتیجے میں وجود میں آئی، تو وہ احتجاج کے اندر ہی سروائیو کر سکتی ہیں، یہ بات ہے۔ لیکن دیکھیے، بات یہ ہے کہ جو ہے وہ احتجاج کریں گے، یقیناً کریں گے، اور ابھی تک وہ اس کے لیے ماحول نہیں بنا پا رہے۔ کالز بھی بہت زیادہ دی ہیں، ماحول بہت، میں اس پہ کہا کرتا ہوں کہ موسم بہت سخت ہے، اس موسم کے اندر ویسے ہی مناسب نہیں ہوتا کہ اپنے کارکن کو آپ دھوپ میں نکالیں اور اس سے احتجاج کروائیں۔ موسم جیسے جیسے بہتر ہوگا، کہا بھی جا رہا تھا پچھلے دنوں میں کہ کچھ ایسے پارٹی کے سیاسی کارکن ہیں جو کہ حصہ ہی نہیں لے رہے ہیں پارٹی کی سرگرمیوں کو لے کر۔ اگست سے بعد جو ہے وہ قابل برداشت موسم ہو جائے گا تو پھر ہمیں احتجاج میں رونق نظر آئے۔ ٹھیک ہے ڈاکٹر صاحب، پیپلز پارٹی چیئرمین نے یہ بھی کہا کہ نیب کو ختم کرنے کا مطالبہ کرتے ہیں۔ اب دیکھا جائے تو کیسز تو تقریباً سب پر ہی بنائے ہیں نیب نے، تو اس کا یہ مطالبہ جو ہے جو کیا گیا ہے اس وقت بلاول بھٹو کی جانب سے، وہ کتنا درست ہے؟ دیکھیے، بلاول بھٹو زرداری صاحب ہمارے وزیر خارجہ رہ چکے ہیں، اور اس وقت کیا انڈیا میں تو سینٹرل ویجیلنس کمیشن نہیں ہے، بنگلہ دیش میں ایک اینٹی کرپشن کمیشن بیٹھا ہے، برازیل ہو جائے، کوسٹاریکا، انڈونیشیا، ملیشیا، کینیا، ہانگ کانگ، جتنے بھی ترقی پذیر ممالک ہیں وہاں پہ کرپشن کے خلاف ایک ادارہ ضرور بنا ہوا۔ ترقی یافتہ ممالک میں چلے جائیں، آسٹریلیا کے پاس ہے، کینیڈا کے پاس ہے، ڈنمارک کے پاس ہے، تو ہمیں پاکستان میں ایسی کیا بات ہے کہ ہمیں نہیں چاہیے؟ باقی ساری دنیا کے ممالک کو ایک اینٹی کرپشن ادارہ چاہیے۔ لیکن معاملہ یہ ہے کہ ہمیں ایک سیاسی انتقام کا ادارہ نہیں چاہیے، جو ہمارا نیب بن چکا ہے، ہمیں اینٹی کرپشن کا ادارہ ایک ضرور چاہیے۔ تو نیب کے ادارے کو رکھنا، میں سمجھتا ہوں کہ نیب کے ادارے کو رکھنا بہت ضروری ہے، لیکن اس کے ساتھ ساتھ اس میں اصلاحات لانا ضروری ہے کہ اس کو ہم سیاسی انتقام کے ادارے سے بدل دیں ایک اینٹی کرپشن کے ادارے میں۔ کیونکہ کرپشن اور معاشی ترقی کا ایک ٹولی دامن کا ساتھ ہے، تو اگر ہم معاشی ترقی کی طرف بڑھنا چاہتے ہیں تو خاص طور پہ جو وائٹ کالر کرپشن اور اس کی جو اینٹی کرپشن کا ادارہ ہے اس کو مضبوط سے مضبوط ترین کرنا ہوگا، نہ کہ اس کو بند کر دیا جائے اور اس کو ختم کر دیا جائے۔ یہ بات بالکل درست ہے کہ ہمارا ادارہ جو ہے وہ سیاسی انتقام کا ادارہ بن کے رہ چکا ہے، تو ادارے کو رکھنا ضروری ہے، اس میں اصلاحات لا کے اس کو ایک حقیقی معنوں میں اینٹی کرپشن ادارہ بنانا ضروری ہے۔ ٹھیک ہے سر، یہاں پہ میرے ذہن میں ایک اور پوائنٹ آیا کہ نیب اگر ختم ہو جاتا ہے تو کرپشن کیسز کون دیکھے گا؟ جی آپ خیال رکھیے کہ یہ میرے سے خیال ہے۔ جی آپ سے، ڈاکٹر صاحب آپ سے پوچھ رہی ہوں۔ جی دیکھیے، یہ وائٹ کالر کرپشن کی ہم خاص طور پہ بات کر رہے ہیں،
دوسری کرپشن کے ادارے جو ہیں وہ دوسرے جیسے ہم نے FIA بنا رکھا ہے اور بہت سے ادارے پاکستان کے اندر ہیں. یہاں پہ ہم خاص طور پہ وائٹ کالر کرپشن کی بات کر رہے ہیں, اور وائٹ کالر میں وہ لوگ آتے ہیں جن کو ہم سوسائٹی کے اندر عزت دار کہتے ہیں, وہ ہائی آفیشل ہوتے ہیں, وہ بڑی اونچے مقامات پہ ہوتے ہیں. تو اس کے نتیجے میں ہمیں ایک ادارہ بھی ایسا چاہیے ہوتا ہے جو کہ پروفیشنلی کمپیٹنٹ ہو. ہمارے جو نیب کا ادارہ ہے وہ میں سمجھتا ہوں کہ جب بنایا گیا تھا اس وقت اس کا مقصد ہی سیاسی انتقام لینا تھا, اس کا مقصد وائٹ کالر کرائم کو روکنا نہیں تھا. تو بے تحاشا اصلاحات, جیسے میں نے پہلے کہا کہ اصلاحات چاہیے ہوں گی, ادارے کے بغیر پاکستان کا گزارا نہیں ہے. ادارہ چاہیے لیکن ادارہ ایسا چاہیے جو حقیقی معنوں میں وائٹ کالر کرپشن کے خلاف جائے, سیاسی انتقام کا ادارہ بن کے نہ رہے. ٹھیک ہے, نیب کا ادارہ رہ سکتا ہے لیکن بہت ساری اصلاحات کے ساتھ. ہمارے ساتھ ماہر قانون عارف چودھری صاحب بھی موجود ہیں. عارف صاحب, آج عمران خان کا عدت کیس کا جو فیصلہ آیا ہے اور محفوظ کیا گیا جو کہ 27 جون کو سنایا جائے گا, اب دیکھا جائے تو یہ آخری کون سا فیصلہ؟ عدت کیس, دوران عدت نکاح کیس. جی جی, تو اس کے علاوہ گرفتاری تو کسی اور کیس میں نہیں ہے عمران خان صاحب کی, تو کیا وہ بری ہو جائیں گے؟ دیکھیں, بات یہ ہے کہ یہاں بری ہونا الگ بات ہے اور رہا ہونا الگ بات ہے. ہاں بالکل بالکل, یعنی بری تو وہ ہو رہے ہیں جی جی, لیکن رہا ہونے میں ابھی بہت مشکلات ہیں. اس کی وجہ یہ کہ اگر ان کیسز کو دیکھا جائے تو یہ کیسز جو ہے یہ کوئی کیسز نہیں تھے, اور ان کا مقصد کوئی خاص کسی جرم کی سزا دینا نہیں تھا. یہ کیسز ناکردہ گناہوں کی سزا دینے کے لیے بنائے گئے تھے, اور وہ ناکردہ گناہ تو آج بھی موجود ہیں, بلکہ اس کی تعداد میں اضافہ ہو رہا ہے. جو ان کی پاپولیرٹی بڑھتی جا رہی ہے, گناہ جو ہے وہ اور زیادہ بھاری ہے, ان کا وزن بڑھتا جا رہا ہے. تو اب کوشش یہ ہے کہ ایک طرف ان گناہوں کا وزن ہے اور دوسری طرف یہ جزا و سزا کا عمل ہے. تو ایسی صورتحال میں جو مجھے نظر آتا ہے, آپ دیکھیں چیزیں بڑی عجیب و غریب نظر آ رہی ہیں جو ہمیں سوچنے والی ہیں. آج ہم بالکل غور نہیں کر رہے کہ جو کچھ وانا میں ہوا ہے یا وزیرستان میں ہوا ہے, اور جس طرح لوگوں نے دروازے بند کر لیے ہیں, لوگوں نے راستے بند کر دیے ہیں, لوگ پتھراؤ کر رہے ہیں, ایسا ہرگز نہیں تھا. اگر ہماری آنکھیں آج بھی نہیں کھل رہی اور آج بھی ہم گناہ و سزا کے اس چکر میں پڑے ہوئے ہیں اور مقصد صرف کسی ایک سیاسی مخالف کو تہ تیک کرنا ہے, تو اس کے نتائج تو ہمیں دیکھنے چاہیے. آج جب بلاول بھٹو کہتے ہیں کہ جی میں ان سے اپوزیشن سے بات کرنا چاہتا ہوں, تو بھئی پہلی بات یہ ہے کہ آپ کون ہیں, اپنا تو وزن اور اپنی جگہ متعین کریں. آپ کے ساتھ بات ٹھیک ہے سر, بریک کا وقت ہوا ہے, یہی سے دوبارہ سے گفتگو کا آغاز کریں گے, واپس کے بعد ساتھ رہے گا. ویلکم بیک. عارف چودھری صاحب سے ہم بات کر رہے تھے دوران عدت نکاح کیس کی, اور وقت ہو گیا تھا بریک کا. عارف صاحب, آپ مجھے سن پا رہے ہیں؟ واپس آتے ہیں ہم اپنی اس بات پہ. عارف صاحب, آپ سے سوال کیا گیا جہاں سے آپ نے ختم کیا تھا, آپ ہاں جی, میں عرض یہ کر رہا تھا, آپ چیئرمین پیپلز پارٹی کی بات کر رہے تھے. جو کہتے ہیں کہ جی اپوزیشن سے ہم بات کرنے کے لیے تیار ہیں, سب سے پہلے وہ اپنی پوزیشن واضح کریں کہ وہ کہاں کھڑے ہیں. کیونکہ ابھی ان کی حالت یہ ہے کہ وہ ایک اپنے پاس انہوں نے لیوریج رکھا ہوا ہے, پریزیڈنٹ ان کا ہے اور پارٹی کے جو اس طرح کی کلیدی عہدے ہیں ان کے پاس ہیں, اور انہوں نے اپنے بلیک میلنگ کے لیے اپنے پاس وہ اختیار رکھا ہوا ہے کہ جہاں وہ چاہتے ہیں اسے استعمال کر لیتے ہیں کہ جی ہم نے آپ کا ساتھ دینا ہے, ساتھ نہیں دینا, ہر چند ہیں کہ نہیں ہیں. یعنی یہ نہ وہ اپنے آپ کو اس کے ساتھ وابستہ کرتے ہیں. اور اب تو میں حیران ہوں کہ خود نواز شریف نے اپنے آپ کو بجٹ اجلاس سے علیحدہ کر لیا, یعنی اس کا وہ بھی اسے اون نہیں کرتا. تو آپ پھر حیران کن بات کے بعد کون کس سے بات کرے. یہ اگر وہ عمران خان کہتا ہے کہ جی ہم نے اگر بات کرنی ہے تو ان سے کرنی ہے کہ جن کے پاس حقیقی طاقت ہے, تو یہ کس کو بھول ہے؟ ہر شخص کو پتا ہے کہ پاکستان کے اندر حقیقی طاقت کس کے پاس ہے, اور وہ طاقت جو ہے جن کے پاس ہے ان کے پاس اس طرح ہونی نہیں چاہیے. ان کے پاس اس طرح آربیٹریری پاور نہیں ہونی چاہیے. لیکن اب صورتحال یہ ہے کہ ہر چیز عقل کے ناخن ہر ایک کو لینے چاہیے. چیزیں بہت حد سے زیادہ گزر رہی ہیں, ہاتھوں سے نکلا جا رہا ہے سب کچھ, اور روز آئے روز دیکھیں, میں آپ کو ایک عرض کروں کہ آپ نے اگر کوئی بھی ایکشن لینا ہے, چاہے وہ جس طرح ضرب اسد تھا یا باقی ایکشن تھے, تو اس میں قوم آپ کے ساتھ تھی.
इस तरह की सिचुएशन कभी नहीं हुई थी। आज सिचुएशन ये है कि कौम आपके साथ नहीं है और ये सिचुएशन पाकिस्तान के हक में दुरुस्त नहीं है। फौज हमारी जो है वो काबिल इज्जत है और काबिल इज्जत उसको बनाने के लिए ये कंट्रोवर्शियल इकदाम जो है उनसे बाहर निकलना होगा और इस बात को समझना होगा और हमारे साहिब राय लोगों को सामने आके ये कहना होगा हम में से किसी के क्रेडेंशियल मशकूक नहीं है कि जिसे ये किसी फौज से ये तस्दीक करवाने की जरूरत हो कि हम पाकिस्तान के साथ वफादार हैं या नहीं है। हम सिर्फ ये कहना चाहते हैं कि पाकिस्तान के वफा का तकाजा ये है कि अब लोगों की वफा को इस तरह टेस्ट न किया जाए, उनके बुनियादी हकूक से, उन्हें इंसानी हकूक से महरूम करके, उन्हें जेलों में रख के, उनके घरों पे जाके धावे बोल के, उनको लूट के, उसके बाद साहब ये कह रहे हैं कि सियासी बुनियादों पे बनाए गए केसेस जो हैं वो अवाम के साथ वफा का सबूत नहीं देते हैं। अनवर रजा साहब आपसे जानना चाहूंगी, प्रेस कॉन्फ्रेंस की है वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ ने आज और बड़ी लचक का मुजाहरा किया उन्होंने। एक तो उन्होंने ऑपरेशन के हवाले से, अज़्म इस्तेकाम के हवाले से उन्होंने तफसीली ब्रीफ किया है। इसके अलावा उन्होंने ये भी कहा कि हम जो अपोजिशन के तमाम सवालात हैं, जो उनकी तशवीश है, उसको भी दूर किया जाएगा। आपने बिलावल भुट्टो जरदारी की बात की है, उन्होंने तजवीज़ दी है अपोजिशन को, क्योंकि चौधरी साहब बात कर रहे थे तो मुझे सवाल सुना नहीं आपका। अभी मैं बताती हूँ, मैं बात कर रही हूँ वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ की। आज उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस जो की है उसमें तफसीली पता चल गया, अभी देखिए जी बिल्कुल, वो प्रेस कॉन्फ्रेंस की, उन्होंने बताया कि जो ऑपरेशन अज़्म इस्तेहकाम है वो क्यों ज़रूरी है, उसके जो नुकात हैं उनका उन्होंने इजहार किया और उन्होंने बताया कि ये टारगेट ऑपरेशन किया जाएगा, इंटेलिजेंस बेस्ड टारगेटेड ऑपरेशन होगा। ये बात उनकी दुरुस्त है क्योंकि इसकी जरूरत भी थी। बलोचिस्तान और केपीके के अंदर जो इस वक्त सिक्योरिटी सिचुएशन है उसकी नज़ाकत को समझने की जरूरत है। जहां आपने कैबिनेट ने आज मंजूरी दी है ऑपरेशन अज़्म इस्तेहकाम की, वहां पर मैं समझता हूं कि आप प्राइम मिनिस्टर को इन कैमरा इजलास बुलाने की जरूरत है जिसमें हुकूमत में शामिल और अपोजिशन की तमाम जमातों को आपको एतमाद में लेना चाहिए। माजी में भी ऐसा हुआ, अगर आप ऐसा करेंगे तो मैं समझता हूं कि आपका ये ऑपरेशन सक्सेसफुल रहेगा क्योंकि इन्हीं पोलिटिकल पार्टीज ने केपीके में और बलोचिस्तान में ये मोमेंटम बनाना है, लोगों में आगाही देनी है कि ये ऑपरेशन क्यों कर किया जा रहा है। इसलिए मैं समझता हूं कि इस ऑपरेशन को कामयाब बनाने के लिए आपको इन कैमरा इजलास बुलाना चाहिए और अपोजिशन को एतमाद में लेना चाहिए। ठीक है, अपोजिशन को एतमाद में लेना चाहिए था। रजी साहब, उन्होंने ये भी कहा कि ऑपरेशन अज़्म इस्तेहकाम का माजी के ऑपरेशन के साथ मुवाजना नहीं किया जाए। यहाँ पर एक चीज सामने ये भी आती है कि माजी के ऑपरेशन के हवाले से भी कुछ तहफ़्फ़ुज़ात रहे हैं नून लीग को। देखिए, बात ये है कि इस ऑपरेशन को जिस तरह आप लोगों ने पीटीआई के बिहाफ के ऊपर कंट्रोवर्शियल बनाया है उस पर तो मैं बात करूंगा बाद में, लेकिन ये 238 फौजी तंसीबात के ऊपर एक दिन के अंदर हमला जो होता है वो सियासत कहां की हो गई? ये सियासत हम रीडिफाइन कर रहे हैं कि सियासी मुकदमात, कौन से सियासी मुकदमात? आपने एक दिन पूरी प्लानिंग के साथ आपने पार्क शुदा तैयारों के ऊपर आग लगाई है, आप कहते हैं सियासी मुकदमात। आप डिफेंस की इंस्टॉलेशन के अंदर घुसे हैं, आप कोर कमांडर हाउस को छोड़ देना, बुजना हाउस को छोड़ दें, जो आप पूरे मुल्क के अंदर एक वक्त में पूरी ऑर्गेनाइज तरीके से आप कहते हैं इसे पॉलिटिकल मूव कहा जाए, तो भाई अगर ये पॉलिटिकल मूव है तो फिर बगावत क्या होती है, फिर रियासत के ऊपर हमला क्या होता है? रोजाना की बुनियाद के ऊपर आप सोशल मीडिया के ऊपर आर्मी चीफ को और आर्मी को गालियां दे के सोते हैं और उसके बाद फिर हमें ख्वाब आना शुरू हो जाते हैं कि हम फौज के साथ नहीं है। भाई 10-10 हजार बोट्स लगा के आप ट्रेंड बनाते हैं और कहते हैं कि यही हकीकत है। अपनी खुद साख्ता शद्दाद की जन्नत में रह के खुद ख्वाब देखते हैं और फिर खुद ही उसकी ताबीर कर लेते हैं। आईना देखने वाले तेरे सदके जाऊं, खुद ही सिंगार किया, खुद ही कहा सुभान अल्लाह। यानी कि जिब्रान लियाज पकड़ा जाता है ये कहते हुए कि किस तरह फॉर्म 45 फोटोशॉप करने हैं, फॉर्म 47 फोटोशॉप करते हैं, उसका बकायदा मैसेज सामने है। वो अपना फॉर्म 45 और 47 लगा के अपने जजों के सामने जाके कहते हैं कि ये मानो। अगर नहीं मानते तो यानी कि आप अंदाजा करें कि जब भी आरिफ साहब मेरी बात को एंडोर्स करेंगे कि जब भी आप अपील में जाते हैं किसी फैसले के खिलाफ तो आप जाके कहते हैं कि जनाब फैसले के ऊपर तासुब तैरता हुआ नजर आ रहा है। यहां पे जज ने बुला लिया है कि तुमने तासुब का इल्जाम क्यों लगाया? ये वो जज है जिसको बकायदा बैठ के गाली दी गई है, और मैं वो गाली दोहराना नहीं चाह रहा चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट को, जो गाली दी गई है उसे वो गाली पसंद है क्योंकि उसके पसंदीदा लोगों की तरफ दी गई है।
अपेलेंट ने सिर्फ कोर्ट के अंदर जाके कहा कि जी ठीक है, ठीक है रजी साहब, आपका पॉइंट मेरे पास आ गया है। ऑपरेशन अज़्म इस्तेहकाम पे हम कल भी बात करेंगे इंशाल्लाह। अभी प्रोग्राम का वक्त खत्म हो जाता है, इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़।